हाय, महाराणी तू ए सै के चा पीण आली, बूढ़ा बूढ़ी ना दिखदे तन्नै? फिर बूढ़ा बूढ़ी नै चा कोनी दिखती, बनाणी कोनी आंदी? और शर्म सै के ना तेरे आंख्यां पर? पटराणी हूँ मैं तो। तेरी आंख्यां पर थोड़ी घणी शर्म सै के ना? जम्मा भी कोन्या। तेरे चार चार आंख रही, तेरे सै शर्म? और तन्ने देख के मैंने अपनी शर्म तार के धरी है। मेरे तै फालतू बोलण की जरूरत ना है। बोलण का लक्षण ले ले पहला। कलेक्टरनी ना लाग रही तू। इब कदे तू नू सोचती हो, मैं तन्ने सासू जी, मम्मी जी, माँ जी, ये जी जी करके मेरे तै तो बोल्या ना जा, या उम्मीद तो राखिए ना। वो तो तेरे लक्षण ही दिखै सै, तू चा की घूंट तो दे कोन सकै, जी कहवैगी तू। जब तन्ने लक्षण दिखै हैं तो आड़े डोके लेण आई है? डोके लेण आई, मेरा घर सै। घर सै। ये तो मेरी कमी है सारी, के मन्नै आंदे सब किमे सौंप दिया तेरे तै। तू गैल तै कोन लिया घर बार। और तन्ने भी किसे के हाथ में तै खोस्या होगा आंदे ए, जब ना खोस्या मन्नै तो। अच्छा। हाँ। इतनी भली कोन्या, रहण दे। इतनी भली कोन्या। बेशरम है। क्यों बार बार, मतलब, बेशरम, बेशरम? ठीक हूँ, तेरे बरगी उघाड़ी तो एक भी ना देखी मन्नै। क्यों थूक बगाण लाग रही है? क्यों थूक बगाण लाग रही है? उघाड़ा नै दूसरे उघाड़े ही दिख्या करैं, तेरी गलती कोन्या इसमें। तू मानै कोनी, देखेगी सासू वाला रूप अर दिखाणा पड़ेगा मन्नै। तो तन्ने भी तक बहू वाला रूप ना देख्या कदे। हाँ। तू सोचती, तो मैं बहुत नॉर्मली बात कर रही हूँ तेरे तै। कदे तू नू जाणती हो, बस आखिरी अध्याय है, या कोन्या कुछ भी कर सकूं। कोई ना, आ जाण दे शाम नै मेरे जामण नै। ए भगवान, वो एक घिसा पिटी बात, वे घिसे पिटे डायलॉग। हाँ तो। आ जाण दे, के कर लेगा जाम? फांसी चढ़ा देगा मन्नै? हाँ, चढ़ा देगा। और तू चढ़वा भी देगी। फांसी कोनी, इतना टाइम की ना तारै भी कोनी। बहुत आए इसे। हाँ, बहुत आए जाम बरगे भी, तेरे बरगे भी। क्यां तै? कई खसम छोड़ आई गेल नै? हाँ, कई ए छोड़ आई मैं तो। बेहूदी। कई छोड़ आई। खड़ी हो ले बुरे तै। क्यों? ना यो चा का कप मुंह पर मारूंगी, अब बलती बलती सीधी जागी गेट। कदे ना मारै। बकवास करण लाग रही। ना मारै, खूंसड़ा मेरे पैर में। काढ़िए एक बै। 10 नंबर का। काढ़िए एक बै, 10 नंबर वाला। ले। बकवास करण लाग रही। मैं नुए सोच जाऊं, रहण दे, रहण दे। मन्नै टुक्कां पर डांगर फिरवावै, बुढ़ापा में बैठ के खाणी पड़ेंगी दो रोटी। हाँ, यो तो मैं थोड़ा नू सोच रही हूँ, छोरा कानी देख के, ना तू पाळी राखण की भी कोनी घर नै। इसी ए छोरा कानी देखण आली हो ना, तो भाज भाज काम कर आगे होके, नागण है पर तू असली। हाँ, नागण का रूप तन्नै देख्या ना है। ना, ना, देख लिया। हाँ। वो नागण की मुंडी मन्नै दाबणी आवै है, वो भी फोड़णा आवै है। कोन्या दाबणी आंदी तन्नै, किम्मे ना करणा आंदा तन्नै, खा के गोबर करणा आवै है। के बात तू भी तो रखै है। वो भी तू नू सोचै के लैटरिन भी सरक के उरे आ जा सोफा धोरै। कोई बात ना, टेम पे वो भी सरक जाएगा, जरूरत होगी तो। तो ये लक्षण करेगी ना, तो ये मेरे नू नहीं समझ में आंदी, क्यों मेरी गैल माथा मारणा हो है? मैं आगे तै सींग फंसाण कोनी आंदी ना तेरी गैल। तन्नै स्वाद आ होगे मेरे गैल माथा मारण में। तो आड़ै तस्वीर बना के दीवार में जड़वाण खातर कोन्या ल्या रखी मन्नै। तो? काम करेगी। तो जो मेरे पे बणै वो तो मैं करूँ। हाँ, करै, तेरा कर दे तो कोनी। करया ना जा। इसनै करणा कब है के तू? हैं? अपणी अपणी दो रोटी पो ल्या और बाकी चूंद रह्या परात में। शर्म सै तेरी आंख्यां पे? बूढ़ा बूढ़ी की रोटी मैं सेकूं? ए डूब के मर जा। म्हारा बूढ़ा बुढ़िया की रोटी मैं सेकूं। कौण कहै थारे तै अक थारी रोटी थम सेको? आदत तै लाचार हो, गरम गरम फुलके भावैं, वे अपणा कानी सै कोन्या। क्योंकि मैं तो जिस टाइम मेरी बणाऊंगी, उसे टाइम सारी पाथ के धरूंगी, फेर थारी जात टूट टूट पड़ै। इसतै बढ़िया जिसनै गरम फुलके भावैं ना, वे अपणी बणाओ अर खाओ, मौज ल्यो। मन्नै घणी ना तू इतरावै। नीचे। समझ गई? काट के उड़ै फेंक दूंगी कुण में। कोई ना, तेरे बाप नै पुत्ता धोरै भी फोन करूंगी मैं। फालतू नहीं बूढ़ी। तू कोनी। मैंने गुआड़े जबान नै डाट ली ना। तेरी आंगली सै के सही हो? जीभ खींच लेऊंगी। तेरी के सही हो? कैसा है? मैं तो आलक में भी चढ़ा आंगली होगी तो मैं भी चढ़ा सकूं। राजी हो रही है। अरे आंगली नू भी करणी आवै ना। ये आवै है तन्नै। हाँ। खड़ी हो ले बुरे तै। खड़ी हो ले, कोना हूँ। गू खा ले, बैठी रह। तू खा ले ना। मैं तो थारे घर में ना खुआ दे। मैं तो थारे घर में आई, उसे दिन का खाण लाग रही। गू खुआ के आई थी उननै भी। हाँ। गई बित्ते घरां की। तो थमनै भी तो खुआऊं पेट भर के। पेट भर के नागण। हाँ? अपणे आला रूप देख पहले। मैं तो सही सूं। ए, मेरी बुआ। हाँ। लिकड़ उरै तै। मेरी जगह तो मैं लाख दर्जे ठीक सूं तेरे तै तो। के बराबर नहीं आएगी ढाल, माथा मार लाग रही है। हट। तड़के पहला छोरा का टूक घाल दूं। खड़ी हो ले, तो कई देर होगी है। कौन है वो? तो चुपचाप बैठी रह। क्यों? मुंह ना फुड़वा लेगी ना तै। कदे ना फोड़ै। बेरा भी पट जाएगा। कोई ना, इतनी देर में छोरा आंदा ही होगा। आ जाण दे, आज या बैठी मैं भी। बैठी रह फिर। हाँ, बैठी रह फिर। तेरे गैल कुण गू गैल गू है? ओहो, पूंछ की जाणा कुत्ता गू बगा रख्या उन्नै। एक लाग री माँ? बेटा, लत्ते तारूं थी। बाबू तै कही थी माँ, मैं खाद गिरवा द्यां थोड़ी बहुत, पालक पुलक की में। अरे किसा खाद? हम तो यो ए खाद छोड़ण नै हो रहे हां बावला बेटा। क्या हो गया? मैं कहूँ, सिर पर चढ़ रही है नू काला नाग की ढाल, अर पैंडा ना छोड़दी। एक चा की घूंट कही थी बेटा, वा ही नहीं बना के दी। के बेरा के के बोला, गू खाणी, फलाणी धिकड़ी। माँ, मन्नै कितनी बार कह रखी, मत माथा मारया कर, तन्नै बेरा है जी सहू सी। बेटा, घणा है मेरा मन समझाऊं सूं, नहीं बोलती मैं, फिर भी मन्नै बोलना पड़ जाए। तन्नै बेरा माँ जिसी गई बीती वा। एक बार समझा ली, पल्ले किमे पड़े कोनी। अपनी जबान खराब करनी, के फायदा है? तेरे बाबू के सिर में दर्द हो रहा था, चा बनवाण की कही थी मन्नै। क्यों रोण लाग रही है फिर इसके आगे? के करूँ, और कर्मां ने रोऊं। मान लेगी वा? मेरा हीरा बरगा बेटा डबो दिया, इसने भी कोनी बना के देवे। भाई, किसे गलती कोनी। सुन बाबू, पहले तो सर पे बिठा ली तेरी माँ ने वा। ना, गलत कहे बाबू, सर पर नहीं, सब लाड लड़ा अपनी बुआ के। गलती करी तन्ने है बाबू, ठीक है? शुरू में कही थी माँ मन्नै, छानबीन करके जब ले बाबू, रोज रोज ब्याह ना होंदे। ले ना बेटा, एक नंबर की छोरी है, सारा बेरा पाड़ लिया, या सै एक नंबर की, जमा खत्म सै या। मैं क्या करता भाई, परिवार तो एक नंबर का है, औलाद इसी हो जाए तो क्या करेंगे? परिवार एक नंबर का सै के? वो अगले समझाण लाग रे बार बार फोन करके इसने। एक बात बताऊं बाबू, के समझाणा हो के? अर आगे ना दो मारा रैपटे है, अन लिमिट में रहिए, पर जबान ना खोल दिए। समझा पाछे भी बराबर बोल रहा है यार, के समझा दी फिर? धमका कोनी भाई, बैठा बैठा सुने जा। वो कोनी मारा अपने बेटा बेटी के, सुन गया? क्यों? समझाए तो ना समझाए ना, ना, ना बाबू, गलत तो सौ बर है। ठीक है, म्हारा भी भाण सै, सांस पाड़ दूं दिखाई एक बार। एक बार कह दी थी मन्नै, अर बात खत्म है, मैं तो बड़न ना दूं। अपनी भाण खातर जब इसा रहा मैं, तो इसकी सुनूंगा के मैं ही? के करां बेटा, इब तो हाथ बंध रहे हैं, किमे कर भी कोनी सकदे। अभी तो उनने कह सका, हाँ, अभी थारा बालक ने समझा दे वो आके। इलाज तो क्यों कोनी, इलाज तो दाऊं सै। बस मैं डट रहा हूँ, शर्म माना मारूंगा, दे के न तलाक, समझ में कोनी आवे ना घर क्या कभी इसके भी। उसमें के बदनामी कोनी होगी? हाँ, बस न्यू डट रहे हैं बाबू, ये लोग हंसेंगे इनकी वजह से। बेटा, बिना तलाक समझा ले, धमका के देख ले, म्हारी तो मानना कोनी, मन्नै तो सारे काम कर लिए मेरे। आजकल कानून इसा हो रहा, तन्नै बेरा है भाई, 1 मिनट में फोन करे, गाड़ी आ जाएगी। हाँ। बता। फिर हम गलत सां के दबे जावांगे बाबू? वो चीज कोनी देखा मैं, गलत सै सही सै, उन्हें बेरा कोनी के, लेकिन करा के जा, कानून इसा बना दिया। ओ लिया कानून। कानून तो डरे जाओ, या घर ने कानून बनाण लाग रही है। तू चुप रहा कर। चुप रहा कर। अपना हाथ कर लिया कर। मैं कोई मेरे हाथ तुड़वाओ इस पे, दिख गई मन्नै। तू बोले ना कर इसने। हाँ, बोल्या ना कर, बिना बोले भी बोला या। तू अपनी रोटी बना लिया कर, अपनी चाय बना लिया कर, उन्हें कहा है ना कर, सुन गई? डर तो को खाण का फायदा है कोनी। के बात है? सांझ के सोए को सुहाग रह गए, अक पानी लाके आई है तू? हैं? बाहर किसे गैल लठ बजा के आए होगे? लठ कोनी बजा गया, एक तो बैठ के बात कर। थम भी आराम तै बात करो तो, पहले न्यू देखो मैं सुत्ती थी, समझ गए? राजू बोल के ठाओ पहले। के टाइम हो गया? टाइम हो गया। थारे तो सबके 12 बजे रहे हैं, टाइम 5:40 हो गए। अगली बात बोल लो। हैं? शर्म भी ना आंदी। सांझ ने सोण का टाइम हो गया कोई? के है, अगली बात बोल लो ने। देखो, तो जबान क्यों लड़ा रहा माँ इतनी? अच्छा, तो मतलब उड़ै तो फूक लाग के आ रही है, मैं न्यू जाणू बाहर की ये फूक फाक वाली बात ना करे। तो? ठीक सै, करे तू ये हरकत है, जब आवा है। के कर दिया? क्यों? के कर दिया? तो जबान क्यों लड़ाई बराबर माँ के? तो बोली बिरान के बोली है भाई मेरे ते? सब कौन सुण्या करे तो, कोई भी ना सुणदा। क्यों रे? शर्म मर गी तेरी। मैं तो थारे भी बराबर बोलण लाग रही हूँ। हम मेरे बराबर बोल ले, कोई बात कोनी, लेकिन वो तो माँ सै, अक तेरा माँ कोनी? तो माँ है, पर वा मन्नै बेटी की ढाल राखै है, बहुआं की ढाल कोनी राखै। फिर ये क्या कहता रहा? बुड़के भरा है? या बुड़कियां तै भी भुंडी, जहर फेंकै है सीधा। काम कह दे तो दिक्कत हो जाए ना। काम तो मैं बिना कहे कर ल्यूं, कहने की जरूरत कोनी। अरे साला सांझ के सुत्ती पड़ी है, काम कर ले तू। ये काम वाली बहू है, काम सै के? तो के बात है, तेरी माँ के ये काम है कि सांझ सीळा बाठे बिड़ावै घर में? के बाठे बिड़ावै है? रोवै बेचारी बैठ के ना, के करे? करम फूट गया। मगरमच्छ आंसू तो कोई भी काढ दे, रांड की रांड काढ दे। तेरे को लिकड़ दे। फालतू नहीं। रे सांस। अरे बंद हो जियो। ना लिकड़ दे सांस, तेरे को लिकड़ दे। ना सोचियो दाब लूंगा, और ना मैं दबू। दाब ले कोनी, मैं न्यू तो जाएगी गत्या दे। कौन से गत्या दे? के कर दोगे? ज्यादा तो ज्यादा तलाक दे दोगे, दे दो। हाँ, बस असल में शर्म तो है कोनी। क्या तो है शर्म? पहले सोचे बैठी है, हम साले शर्म में रुक रहे हाँ। ओ, और कितना थारे इज्जत के झंडे लटके हैं। थारे तो लटके सै। मेरे गैल इतना माथा मारने की जरूरत ना है बस। बड़ी लिमिट में। मारने तो रैपटे चाहिए, माथा नहीं। हाथ भी लाने की ना सोच लिए। मैं किसे शर्म तो रुक रहा हूँ। ना, ये बुड्ढा बुड्ढी हांडेंगे जुत्ती तुड़ान दे की तावड़ा है गवाइया पे। बस बेरा मन्नै है। बस ये तो। हद सै, ये औकात सै। हाँ। इससे शर्म रुक रहा हूँ। औकात तो देखी ना। ना तेरी मूंद सी कुट्टू और गिर के है। अच्छा, कुट्टी भी आज तक? कई ये सुधार दी होंगी थमने तो फिर तो। कई ठेका कोनी ले रख्या? ब्याह के आ रही है, तन्ने तो सुधार दूंगा। तो मेरा भी ठेका लेने की जरूरत कोन्या। मन्नै बेरा है, मैं सही कर रही हूँ, गलत कर रही हूँ। मैं कोई दूध पींदी बच्ची कोन्या। एक बात समझदार हूँ। तो इस बात ने ध्यान ते देख, 6 महीने में तेरे आराम से समझाते समझाते तेरे नहीं कुछ भी पल्ला पड़ता। और जिस दिमाग घूम गया ना, सही बताऊं, नाश हो जाएगा। वो बताने की जरूरत कोनी, वो तो मन्नै दिखा है बस, 2-4 दिन जा है, जिस दिन उस दिन, इतनी लंबी बाट ना देखो। क्यों रोज लठ बाजा है? कौन इतनी चिक चिक पिक पिक में रहेगा? ना थम रह सकदे, ना मैं रह सकदी। अच्छा। बस। तो कम तै कम छोटनी बहू तो देख के सीख ले। हैं? के बात? छोटनी मेरा जितना लेंदी कोन्या करता है। अड़ोस पड़ोस की बहुआं देख ले, उन तै सीख ले किमे। साला कान का भी खुरका कोनी। अर तन्ने एकली नै नाश मदम कर राख्या सारा घर क्यां। अड़ोस पड़ोस के अगर घणी बढ़िया लागे है ना, तो वे ले आओ, कुण नाटै है? तेरे मुंह में तो ये बात आऊंगी, मन्ने बेरा है। बस। तो दिमाग है ना, उसी बेहुदी बात करेगी। साली सीखण की कही है, ल्याण की ना कही है। बेरा है के? मैं भी चुप रह के देखी हूँ इस घर में, आराम तै चुपचाप काम करना, सबका कहा मानना, लेकिन थमने उस चीज का फायदा ठाया। थमने तो नू सोच ली म्हारे फ्री का नौकर था गया, जै मारे मन्ने मजबूर होके अपना यो रूप दिखाणा पड़्या, के करूँ मैं? अच्छा, काम ना करवाओ तन्ने, अरे बैठ घाल के सुवा दो, महारानी किते की है। तू ही मैं नू कहूँ, फायदे में रहेगा, सीळी रात में बाहर तक आवाज जा है। ठीक है। कोई फायदा कोनी, बाहर तमाशे क्यों माथा मारो, छोड़ तू। ना, अपनी माँ गेल्या मार ले माथा। माँ, लापसी तो जबरदस्त बना रखी थी। तो खाटी कोनी, बढ़िया बना रखी सै। कम है। हाँ, ले पी ली। और खाण का के बनाया है? जो थम कहोगे वो ही बना दूंगी। के बनाना माँ? बेटा, आज तो रायता बना लिए बथुआ का। इस टाइम तो सेहत जागा। ठीक सै, और किमे बना, दाल बना ली। ठीक सै, मैं दाल ए माँ, तू रहण दे, कड़ै ये दालां में रायता में बड़गी। एक काम करिए, आलू मटर ले आया था दिन में, आलू मटर की सब्जी बना लिए, ठीक सै? यो नहीं ठीक, आलू मटर तो। अरे माँ, डट जाया कर, और बाजरे की रोटी पो लिए चूल्हे पे। बाजरे की रोटी कापी में कुकर लगाओगा, रायते में, कढ़ी में, दाल में नू टूक तो लग जा। ए माँ, तन्ने ना बेरा, ठीक सै, वो ही बना लिए, और माँ की गेहूं की बना लिए। ना, माँ की भी बाजरे ना, मैं तो बाजरे की खाऊंगी बेटी, मैं कोनी खाऊं, चबन होगी वहाँ पे। ठीक सै, तो मैं, हाँ। और वो खाने की तैयारी कर। लाल मिर्चा की चटनी और घोट ले लहसुन गेर के। वो तो नीचे धरया है, फिर मैं पहले चटनी घोट ल्याऊं तो। घोट ले बेटा, भाज के। देख। माँ, किमे घणी नहीं बदल गई? बदल गई, उड़ै जाके आई थी मैं, उस तै फर्क पड़्या है यो घणा ही। ठीक है। फर्क नहीं माँ, या तो सारी ये सुधर गई। सारी सुधर गई। अरे भगवान। अगले ने बहुत मुश्किल लैन पाई है। मैं बोला कि मैं भी जाई, तू भी कर जा, तो बोले ताई इतनी सेवा करेगी माँ बेटे की। मन्ने को कदी पाड़ पाड़ के खाया करदी, हाँ। एक बात पे उल्टा जवाब दिया करदी। उल्टा। और पर जब ओड़ै तै आए हैं ना, जब तक मन्ने को कति आगा पाछा हांडै है, यो ले लो जी, यो बना दिया जी, यो खा लो जी। मन्ने को इसका तो जी ये खत्म ना होंदा। बेटा, पहला सूनी सूनी थी, इब अपना घर में आराम होया है ना जी, बेरा पाट्या सै। अक लोग साची कहवैं थे। बस मेरा तो घर उसने कति सुधार दिया। सुधार दिया। जन्नत बना दिया। पाड़न बाजो वो के घर हो सै, घर में शांति हो ना, वो ही घर जाणी। और अपने घर में होगी शांति, जमा मौज होगी। वो मालिक तन्ने सुनी ना म्हारी, इसी सबकी सुनी। और के, मैं न्यू कहूँ, कत्ती ये तो राहत मिल रही है। देखो, खाऊ पाड़ू रहा करदी। अरे एक बात मैं इससे न्यू कह दिया करदा, यो काम करना है, नाक मार दी उस काम पे, कति नहीं होता वो काम। ये देखा अपन का सब्जी गिणाई, सारियां की हाँ भर दी, कति भी नहीं नाटी, दे ले चटनी की कही, जबकि जब नूली पहला और ना तो दो दिन पहले इसने नू कह दिया करदे ने, अक जा जा के ने मिर्च छोक ल्या, उसको माथे में त्योड़ी पड़ जाया करदी। न्यू कह, खाणी हो तो खा ल्यो, हम तो चबोड़े बहुत आऊं से, तमने तो। बाजरे की रोटी इसने बनानी नहीं आया करदी री, वहां भर के गई है, तू देख ले। बनाओगी, नहीं तो आराम थी जी इसकी, कि मैं तो था है भाई। उस बाबा की ओर तै मैंने को उसका बहुत बहुत धन्यवाद। वो बाबा का जाके आइए भाई, चादर चढ़ा जाके आऊंगा, चादर भी चढ़ा के आऊंगा, उसके चरणां में धोक भी ला के आऊंगा, ठीक है। और अपनी जो बोल रखा है वो भी दे के आऊंगा। कह दिए, बाबा मेरी तो माँ श्यान ने ना भूलै, तेरी बात का देख ले। श्यान, श्यान, श्यान तो मेरे तो कोनी भूल्या जा, बता। कोनी भूल्या जा। जैसे ही बाबा हो जाने, मन्ने कोई जगत का बेड़ा पार हो जा कदी। और बूझे ना बेटा कोई किसे घर बस जा तो बता दिए तू। ए माँ, क्यों टेंशन ले रही है तू? टेंशन ना ले बात की, ठीक है? अपने कोई उठ बैठ का हो, सब ना गेल लाइए। ए माँ, न्यू को दुखिया होगा, वो ये बुझेगा। हाँ। ठीक है, जिसे दुख म्हारे दूर करे हैं, मैं तो कोई से सबके दूर करो। सबके दूर दे रे, बुद्धि किसी ठिकाना ले दी। और के, ना तो माँ, नाक पे माखी ना, नाक पे मासू डाल के ऊपरी पर आई हो, आ गई होगी कोई फटपेड़ में, चुराए चुराए हम पा गया होगा। जिबे पाड़न बाज्या करदी। ठीक है, वाही बात सै ने, जै तंत्र विद्या सब ना आंदी हो ने, तो सब बना बना बैठ जा, सब धूनी ला ला के बैठ जा। ये तो किसे किसे ना आया करे, किसे किसे का, किसे किसे ऊपर होया करे। बस ये बात कर ले, ना हाथां जोड़ी रखेगा, अपना घर सुधर गया। वो के कहा करे, किसे किसे के सिर पा धरया करे भगवान। हाँ। ये सब के सिर पर ना होया करे। भगवान भी किसे बंदे का रूप लेके आओ। और म्हारे खातर तो कती भगवान ने जो म्हारे घर की कलह मेट दी तो। मेट दी तो, यही बात है। और तू एक काम करिए, हाँ। एक तो उसका जो देना है ना लूफा लाफा, हाँ। वो दे दिए मन्ने बांध के ने। तू करिए, एक बार फोन करके बूझ लिए के के ल्याणा सै। उन्ने वो कागजी भी तो दे रखी थी। फिर उस कागजी पे देख लिए और तन्नू करिए भाज के ना, और लिए ये सामान। बढ़िया बढ़िया ले आऊंगा कत्ती नू। हाँ। ठीक है। और लोई तो है ना, आओ सा 2100 की वो लेगी। ए माँ, जा 4100 की भी आंदी होगी न, तो भी ल्या के दूंगा। बढ़िया। ठीक सै बेटा। अरे ले, मैं एक बार जा आऊं उन पर। जा आ एक बार। सचिन, सचिन अर कानी। हाँ। वो आज ये भी आया था, बोल मार के गया। और अपने घर की ना बताइए, हम ओड़ै बूझ के आए थे। ये माँ, मेरी बुद्धि पर पत्थर पड़ रहे हैं कि। हाँ, अपनी बात नहीं बताया कर बेटा घर की। ठीक सै। दुनिया सै मजे लेण की। मैं जा आऊं, और तू देख वा के करै है। तसली घोटण लाग रही सै। हाँ, गर्मा गर्म बाजरे की रोटी। ठीक। देखिए, घर में एक तो शांति होगी रे, खाणा बढ़िया खावांगे, सुख तै सोवांगे। बस, ले। हाँ। ठीक सै, मैं जा आऊं, हैं? ठीक है बेटा, जा आ। देख, छोरा नै भी कितनी चिंता हो रही थी। ये हो सै बात। बाबा, म्हारा घर का सुधार करया नहीं सा, सारी दुनिया का करिए। हम तो तेरा स्यान भूलां नहीं। हेलो। हाँ बेटा। के करै माँ? किमे ना बेटा, बस काम करके ना बैठ गई, मखा ते ओ घुट चा बना लूं। के बात, वा चंडी भी काम ना करती के? ए बेटी, वा तो इसी सुधर गई। हमने चार सब्जियां के नाम ले, न्यू बोली, बता दो तो तम खाओगी, वाए बना दूंगी, मेरे कोई दिक्कत कोनी। फिर तू काम क्यों लाग रही है? ए, मैं तो बस न्यू चाय पाणी का करूँ थी, मखा मेरे पसंद की बना ल्यूँ। या समझाई किसने? घर के आए थे के इसके? ए, घर के कोनी आए, यो अपणा लिकड़ के मोहल्ला तै, वो बाबा कोनी बैठा सै। हाँ, तो एक बार उसका जिक्र करे थी, वो धूणिया में भी तप्या बतावै थी। हाँ, वो सारी जहाँ है, वो एक बाबण भी तपी थी, जिद मैं भी चली गई। और बेबे, या तो भाज भाज काम करै सै, इसी प्यार तै बोलै सै। पर बीन बीन न्यू बोल्या, माँ या कुकर सुधरी। उड़ै गई थी के तू? गई थी बेटी मैं। बस बाबा नै आशीर्वाद दिया था मन्नै, न्यू किमे इसी कोनी, बाकी बाबा बूती खुआई सै। बस न्यू ही मैं बाबा किमे खड़क पड़क रह सै घर में। अच्छा। फिर न्यू बोल्या, जा आगे कोनी रहेगी। तो माँ, एक बात बता, मान ले या कान भी मारया करती तो उसमें भी गलती थारी ही रहा करती, न्यू तो सै कोनी बिना होई बात पै कान मारया करती। हाँ बेटी। फिर भी या ही सुधर गई। इब कोनी रहंदी म्हारी गलती, म्हारी गलती कोनी थी बेटी। के बात माँ, गलती भी थारी रहा करती, जै या कान भी मारया करती तो इसकी गलती थोड़ी ही। और फिर भी या झुकै है, कमाल करै है। ए बेटी, गलती तो अपणी ही थी, लेकिन गए न, उसतै सुधार हो गया खूब। किसका फोन आ रहा है माँ? अरे मोटे पे दे एक फोन, दे इसका फोन दे। हेलो। अरे के करै? किमे नहीं करता बेबे, बस। या माँ किसका जिक्र करै? न्यू कह बहू कान भी ना मारती। ए माँ, उसका धूणे आले का ही जिक्र करै है। अरे फिर मेरे घर में दिन रात खड़्या कोरतक बाजण लाग रहा। मेरा क्यों ना करवांदे भाई, थाम इलाज? उड़ै तलाक लेके आ जांगी, बैठ जांगी थारे घर में, जद लेके जाओगे कितै? ये किसी बात करे है बावली, तलाक क्यों लेना है? तो तू इसा काम करवा दे ना, ये जमा मेरे काबू की हो जा, ज्यूकर कहूँ ना न्यूए करें बस। तो फिर कब आऊँ या बता? तेरा जी करे जब आ जा, चाहे तड़के ही आ जाइए। वार वूर कोन्या उसके, के मैं न्यू कहा करां, शनिवार मंगलवार नै देख्या करां। ए, वो रोज बैठे है, एतवार एतवार नै छोड़ के नै, ठीक सै? हाँ, एतवार तो भी खाली दिन हो ना। हाँ। तो भाई मैं, तू उरै किसे नै बताइए ना है, और जै तेरा जीजा फोन करे तो न्यू कह दिए मेरी माँ की तबीयत घणी खराब है, वा बहू रूस रही है ना, थोड़ी बेरा घर में के हो रहा के ना, ठीक सै? तो यो बहाना मार के आऊंगी मैं। ना ठीक सै, तू आ जाइए। अरे एक काम जरूर करिए, तेरी सासू की चुंदड़ी जरूर ले आइए, अर एक बटेऊ की बुरसट ले आइए। अच्छा। हाँ। किमे इसा उसा ना करवा दिए तू। और ना तो फिर एक काम कर, दाने ले आइए, सारे ही की देख देगा कुण के चाहवै है। दाने और घर की माटी ठा ल्याऊंगी थोड़ी। इस माँ नै तो न्यू कह, या तो चुप ही रह, इसकी तो आवाज भी 10 गाम सुन लियो, इतनी तेज बोले। कुछ भी हो, म्हारे ते घर का इसा बढ़िया काम कर रखा उसने, तेरी भाभी के तीनों नाखां तले चबवाया। फिर मैं तेरी बेबे कोनी के, तू मेरा कोनी करवावैगा? तो मैं कितना नाटूं हूँ बावली, आ। ठीक सै, तो फिर मैं आऊँ, हैं? ठीक सै। ठीक। सुनो के, मैं म्हारे गाम जाऊँ हूँ, मेरी माँ की तबीयत खराब कोनी और भाभी नै लठ बजा राखे, काम कोनी करदी वा। या थारै कोई नई बात कोनी लठ बजाण आली। ओड़ै तेरी भाभी अर आड़ै तू, घर घाल लो सो तम। खानदानी काम हो गया थारा यो, आदत तै लाचार हो तम, तमने समझाण की जरूरत कोनी। क्यों इतना थूक बगाण लाग रही है, समझ में कोनी आवै। तू मेरे गेल्या माथा क्यों मारै और क्यों बताण आया करै? मेरा तो थुक के दिखेगा तन्नै इबे। बताण सिर्फ इस खातर आई हूँ, अक सांझ नै वो बेटा आंदे उसनै भरै ना, पहले ही कह देगा अगली अपणे गाम जा रही है। हाँ, न्यू भी तन्नै काम की लाइन कोनी लगा रखी उरै, जा, जांदी रह। काम की लाइन लगाण नै थारे घर की नौकर कोन्या मैं, समझ गई? नौकर ना समझ्या कर घर नै, जो घर राखै। तेरे बरगी बेहूदी गेल्या कौन मुंह लागै? सारी हाण मेरा खोपरा खाली कर दिया। या तो सही भाभी। के बात है, इब इसनै गोदी ठा के भीतर ले जाएगी? जाकर चाय पानी क्यों ना बना दे? ननद गेली तो ले देगी, एक के ननद है, गोदी बिठा ले, के हो गया फिर? कोई बात कोनी प्रिया, तू इतना माँ की गेल्यां बतला, आपां शाम नै बतलावांगे, बल्कि सोती आणा, मैं चाय बना ल्याऊं तन्नै। बना ले बेटा। बढ़िया बना, और बिस्कुट ले आइए बेटा। माँ, कई बार होगी, मेरे तो कुलमुलाहट सी हो रही थी। एक बार फोन करके तो बूझ लेना, तू न्यू बोली, एक बार फोन करके बूझूंगी, सै कि नहीं, इस चीज का इलाज कर देगी कि नहीं। परवीन, दिए फोन। और वो तो तन्नै न्यू बताई ना, माँ लुगाई है, जा तो मैंने भरोसा कर लिया, आदमियां पै तो मैं करती भी कोनी। बहुत अच्छा। हेलो। स्पीकर कर दे, स्पीकर पर कर। हेलो। हेलो। राम राम माई जी। राम राम जी, राम राम। ठीक हो? हाँ, ठीक ठाक जी, अपनी सुनाओ। बढ़िया, बोलो, कैसे याद किया? कैसे के याद किया जी, मेरी खुद की सिस्टर है। अच्छा। और वा घणी परेशान हो रही है अपने सासरिया ते। अच्छा। जुकर मेरा इलाज करया है ना, नुए उसका इलाज कर दियो। हाँ, तो फिर ले आओ, क्या हो गया? उसको बता देना। दिक्कत, मैं एक बार एक बार बात कर लो मेरी सिस्टर के लिए। हाँ, लाओ। हेलो। हेलो। जय माता, राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक हो? हाँ जी, आप ठीक हो? हाँ, ठीक हूँ बेटा, आप बताओ। बस मैं नू कहूँ थी, देखो, मतलब समस्या नू कोन्या, समस्या या है, मैं नू चाहूँ हूँ कि भाई मेरे घर में जुकर मैं कहूँ ना, नू ये सब करे। खासकर तो मेरा खसम, वो कोनी मानता जी मेरी, बसण ए कोन देता मन्ने कुकरे। वो उसका तो नू रहे, जा या घर का काम करे जा 24 घंटे, वो मेरे पे बनता कोनी। तो मैं नू चाहूँ कि बस वे सासू सुसरे और वो धणी कति मेरी मुट्ठी में हो जा। अच्छा, अच्छा, टेंशन ना ले, तू घबराओ ना, तेरी माँ तै पूछ के देख, तेरी भाभी का इलाज करया। हाँ। हैं? सुनो, माँ जिक्र करे थी भाभी का, जब भी तो मैं आई हूँ इतनी दूर तै भाज के, आपने बेरा भी इतनी रात हो रही, मैं तो रात ने पड़ के भाजी हूँ। बस तो फिर टेंशन ना ले, आ जाना, अपनी माँ ने ले आना, आ जाना, हो जाएगा आपका काम। अच्छा, इब आ जावां के माई रानी? आ जाओ। अच्छा, फिर इब रात ने कोई दिक्कत तो कोनी ना? ना, कोई दिक्कत कोनी, घबराओ ना। ठीक सै, तो फिर हम इब्बे आवां हां। ठीक है, तो आ जाओ। किमे ल्याणा भी सै के माई? नारियल ले आइयो। हाँ। और सिगरेट की डब्बी ले आइयो एक बस। ठीक। ठीक। ठीक सै, ठीक है भाई। ठीक। बढ़िया हो गया। हाँ, बढ़िया। बता बेबे। सुन, इब इस तै के कहेगा, तेरी बहू तो इब रात ने कित जा रही है? इस तै के कहनी है? कह देंगे उस ताई तै मिल के आवां सां। हाँ भाई, बेरा के इस तै तो कहियो ना, खामखा उसने खसम ने गैल तै फोन कर दिया, तू कह देंगे तीनों माँ बेटे लिकड़ के तू कह दिए, उस ताई तै मिल के आओ, उसकी आंख बनवा रखी थी उसने। भाभी, ए भाभी। हाँ। एक बार ना तू। मैं वो थी, अपना उस गैस ना बंद कर दे तू, एक काम कर, और रोटियां की तैयारी कर सीधी। तो वा चाह चढ़ा दी बे। सुन, वा पिंकी आ रही है मेरी डब्बण बचपन वाली, तो मैं जाऊँ हूँ ताई कै, फिर माँ भी गेल्या जा है, और यो मोटा नू कह उसने आंख बनवा रखी सै बेटी, एक बार मिला लिया, उसका जी करे सै। ए माँ, तो किते जा है, और जीजी तो याड़े है, तड़के चल जाएगी। कोई ना। भाभी। तेरे तो जितनी कही जा ना, उतनी सुन लिया करे। ओ, नू धमकाण की जरूरत ना आड़े, तू शेर ना बना घणा। भाभी, इतनी मत गोलियां कर इसकी बातां ने। मैं नू कहूँ थी, चाह जांदी उड़े भी प्या देंगे, फिर मेरा एसिडिटी हो जाए, इतनी पीऊं जाता है। तो तू ये अपना गैस बंद कर दे, रोटियां की तैयारी कर, छोड़। ठीक सै, तम जाओ। सब्जी बना ली बेटा, और चटनी बना ली, उस दिन बनाई थी उसी। भाभी, तेरा जो जी करा वो बना तू। ना, थम बता दो के खाओगे, मैं वही बना दूंगी। किधर है अगर पनीर ले रखा है। ओहो, फिर तो बस। और बेटी, मेरे तो बाजरे की रोटी पोई है, मन्ने तो वो अच्छी लागे। ए माँ, इतनी क्यों परेशान करे बेचारी ने? ना, रोज बना बेटी। परेशानी की क्या बात है? हाँ। इन्ने की सेवा ना करूंगी तो किसकी सेवा करूंगी? ठीक सै, मैं इन्ने छोड़ आऊं, ठीक सै? फिर तम जाओ, मैं इतना रोटियां की तैयारी करूँ। ठीक सै। कर ले। हाँ, आ जाओ, आ जाओ माँ। चल बेटा। तुम्हें कोई आराम से बैठ दे। वो रुक, अपना आप बता दूं बेटा, बीच में ना बोले। तेरा घर आला तेरी एक नहीं मान जा, चाहे तू सही हो चाहे तू गलत हो। हाँ, या तो सौ की सौ बात है। और तेरी सासू कह दे है, वो सारे काम करे है। सही तो कह रही है, हाँ। और तेरी सासू है, और तन्ने नचाई मारे, 24 घंटे कलेश रखे। वही बता दी ना। उस पर करवा रख्या काला जादू। हैं? किस पे? तेरा आदमी पे। बटेऊ पे। उसकी पैर तले की माटी ठा के और शमशान में फेंक रखी है। हाँ। वो तेरा आज नहीं हो सकता, कल नहीं हो सकता। ठीक है, ऐसा काम कर रखा है। बसा दे माई। टेंशन ना ले तू, थारा बस गया ने, इसका भी सारा काम हो जाएगा। अच्छा। मैं कहूँ वो ये काम करिए, तेरा आगे पीछे घूमेगा। ठीक? एक बात और बता दो माई। हाँ जी। काम करया किसने? हाँ, मतलब वो घर का है, कोई बाहर का कोनी। नाम काट दे माई, हम किसे के लिए गुड़ा कोनी। लड़ाई नहीं करनी जमा भी। ना, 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 मैं तो मुंह ला लूं, मुंह के ताला ला लूंगी जमा, हाँ। मैं नहीं कहूँ। करवाण आली तेरी सासू है। हैं। वा न्यू चाहवै सै, इसकी नहीं मानने, तनख्वाह इसती नहीं दे। अच्छा। इसती देगी तो उसका कौन रहेगा फिर वो? फिर अगर मेरी सासू इसा काम करवा सके तो मैं भी तो करवा सकूं ना। मतलब देखो, मैं तो अपना बसाण ताई करवा रही हूँ, न्यू तो है कोन किसे का उजाड़ू। बुरा ना करिए माई, इसका घर बस जा, इसका कहना मान ले, इसकी सासू भी सुख शांति ते रही जा और बटेऊ भी। भभूत देऊंगी एक, चाय प्यावे, पानी प्यावे, मिला के दे दे। अच्छा। जिससे बेरा भी नहीं पटेगा उसने। फिर वो सब ताई प्याणी है वा? ना, वा देनी है तेरे बटेऊ ती। वो काला साया हट जागा, तेरा कहना मानन लाग जाएगा, जेड़ा तू कहेगी ओड़ा चलेगा। अर की सासू ते? अर सासू ते देऊंगी लौंग इलायची, सब्जी बनावे नी, उसमें गेर के खुआ दिए। डोंगे। चाय पियो तो चाय में उबाल के दे दिए, लौंग इलायची देणी है। बीड़ी पीवै सै बाबा निरी। भाई, उसका तो इसा काम कर दे ने, एक बार तो उसका कती दस्त ला दे, ताकि वा भी घबरावै के किसे धोरै जांदी ओड़ै। पतासा देऊंगी पड़ के। ठीक है। अर चाय में प्या दिए उबाल के, तेरे जुकाम हो रहा, पतासे की चाय प्याऊंगी तने। अच्छा, ठीक सै। और तो खाट में कोनी उठेगी कई दिन। फिर एक बात और है माई। हाँ। जो करमाली का रोला रहा है, हाँ। अर या आगे आगे भाज भाज के उनके किमे किमे बना के देगी, उनका किमे शक कोन जागा? अरे कोनी होगा, गलती मांग लेगी जाके, एक बार कह देगी भी गलती होगी। गलती माई इसा कर दी, वो ही मांगे। एक बार तो देण खातर कहनी पड़ेगी, पाछे वे इसके आगे पीछे हांडेंगे। हाँ, हाँ, माँ, मैं समझ गई इनकी बात जो ये कह रहे हैं, तू डट एक बार। तो फिर काचे काटेगी बेटी, इसते पूछ के देख, राज रजाई भी है। फिर आओगी तू बिना बुलाए। मेरी बेटी बहुत दुखी सै, मैं क्या करूं? रो ना, रो ना, रोंदे आओ, हंसदे जाओ अपने धोरे। ठीक? तो फिर वो मैंने तो बहुत दुखा तो पाई, लाडो कोंडो। ए माँ, तो एक बार डट। नहीं, रुक जा। डट एक बार। वो भाई, तू खर्चा की बतावै था भाई, एक बार कर लेता बात, मैं तो नू है जी। खर्चा एक बार काम हो जा, तेरा आराम हो जा, फिर आइए। माँ, वो मन्ने बात करनी थी थारे तै कोई। कर ले, के करेगी, बोल। माँ, इब मैं गई घर नै, भाभी नै लड़ाई झगड़ा कर राख्या था, तो ना तो वा मेरी माँ तै ढंग तै बोलै थी, ना टेम पर रोटी दे रही, ना किमे और। तो माँ, थारे बेटे की भी कोई गलती कोन्या, थारा कह्या ना मानती, थम परेशान हो, जब भी वे सुनावै मेरे तै, जब मैं भी आगा आगा काम कर लूँ, थमने बैठ्यां नै रोटी खुआ दूँ, तो वे क्यों किमे कहेंगे अर क्यों घर में कलेश होगा? यो सब किमे मेरी बुद्धि भ्रष्ट हो रही है, उस्से वजह तै होण लाग रहा है। मैं आज के बाद इसा कोई काम ना करूँ माँ, जिससे थारा बेटा परेशान हो या थमने परेशानी हो। या बात तो बेटी सच्ची सै, तू मेरा दिमाग खराब करे, मैं मेरे बेटा के कान मरोड़ूं जाके, वो फिर तन्ने डांटे। तो माँ, घर का नाश। थारी गलती कोन्या, इब थमने बेरा उड़ै मेरी भाभी नै लड़ाई गुड़ाई करी तो मेरा भाई घर नै ना था, पर इब मेरी माँ किस तै कह, नू बताओ, भाई तै तो कहेगी, मेरी माँ ना आंदी है, भाई तै कह दी, तो इसमें थारी कोई गलती कोन्या। काल नै अगर मेरी वजह तै थम परेशान हो, तो पड़ोसियां तै थोड़ी कहोगे, थारे बेटा तै कहोगे। तो माँ, इब आपां राजी राजी रहा करांगे बस, इब आपां कलेश कोन करां घर में। ठीक सै, इब भी तेरे दिमाग में आगी बेटी, राजी रह, अर मन्ने भी रहण दे चैन तै। बोली बेटी जिदे घर बस्या करे। हाँ माँ, इब मैं सब किमे अपणे हाथां तै बणा के खुआऊंगी। थमने रसोई में बड़ण की जरूरत कोन्या, थम तो बस बैठे बैठे ऑर्डर चलाओ, के खाणा है, के पीणा है, मेरे तै बताओगे सारी बात। शाबाश बेटी, किमे तो सीख के आई बेटी। Thank you.